अस्सलाम वालेकुम। इस वक्त हम आज मौजूद हैं डेरा बखा में और एक वीडियो है मुर्गियों की वीडियो। छोटी इन्वेस्टमेंट से कम इन्वेस्टमेंट से जो वीडियो है हम अर्निंग शुरू कर सकते हैं, वो आपके साथ आइडिया जो है शेयर करने लगा हूँ। अगर आपके घर में थोड़ी सी ऐसी जगह है जहाँ पे आप 10 से 12 मुर्गियाँ या 15 मुर्गियाँ रख सकते हैं, तो उससे आप कितनी अर्निंग कर सकते हैं और इस पे खर्चा क्या आता है, ये हम बात करते हैं। अस्सलाम वालेकुम। अच्छा। नज़ीर अहमद, तुसां एक मुर्गियां रखे हैं जी। दे ए दसो कि कितनी महीने थी तो कोई मुर्गियां रखे हैं कि कितना अरसा थी गए कोई 2-4 साल थी गए या हुन तकरीबन ज़्यादा ही थी गल। कितने 5 साल 5-6 साल थी गल। ਇਹ ਕਿਵੇਂ ਦਾ ਆਈਡੀਆ ਹੈ, ਕਿਵੇਂ ਦਾ ਕਾਰੋਬਾਰ ਹੈ, ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਬਚਦੀ ਹੈ ਜਾਂ ਸਿਰਫ ਖਰਚਾ ਹੀ ਖਰਚਾ ਹੈ? गल्लां बचदी है, क्यों नहीं बचदी? अच्छा, हाँ ਇਹ जी। कितनी मुर्गियां रखे हैं तुसां कितनी तो मुर्गियां तो शुरू किया हवे दे मुर्गियां हुन कितना? सारे कम से कम 30-40 मुर्गी है। ठीक है। सही। दे ऊं तो बाद इहदा खुराक है। खुराक खुराक जो या किस टाइम देवे क्या दाना पेनू बाजरा पेनू अच्छा ते अंडे दे आप ही खंभ विचंदे ही है से अंडे ਵੇਚਦੇ ਜੇ ਦੂਜੇ ਮੁਰਗੀਆਂ ਵੇਚਦੇ ਵੇ मुर्गियां भी चंदे ਹੁਣ ਅੱਜ ਕੱਲ ਦਾ ਅੰਡੇ ਦਾ ਜਿਹੜਾ ਰੇਟ ਹੈ ਉਹ ਕਿਆ ਹੈ ਦੇਸੀ ਅੰਡਾ ਕਿਤਨੇ ਦਾ ਵਿਕਦਾ ਹੈ 35-40 ਦਾ है 35 का 35 रुपए ਦਾ ਅੰਡਾ जी। ਵੇਚਦੇ ਵੇ ਤੇ ਮੁਰਗੀ ਕਿਤਨੇ ਦੇ ਵੇਚਦੇ ਵੇ ਅੰਡੇ ਵਾਲੀ मुर्गी अंडे वाली 2000 की 2000 रुपए ਦੀ जी। ਮਹੀਨੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿੰਨੇ ਪੈਸੇ ਬਚਦੇ ਨੇ महीने बच में 30-40 हज़ार 30 ਤੋਂ 40 ਹਜ਼ਾਰ ਤੁਸੀਂ ਸਿਰਫ ਮੁਰਗੀਆਂ ਚ ਬਚਾ ਦਿੰਦੇ ਹੋ जी। ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ जी। ਤੇ ਕਿਤੇ ਨੌਕਰੀ ਕਰੋ ਕੋਈ ਕੰਮ ਕਰੋ ਤਾਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਕਿਤਨਾ ਤਨਖਾਹ ਮਿਲਦੀ उसका भी यार 15-20 हज़ार मिली। 15-20 ਹਜ਼ਾਰ ਤੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਮ ਕਰਦੇ ਇਹਦੇ ਕੋਲ ਅੱਛਾ ਨਹੀਂ अच्छे से बिल्कुल। बिल्कुल अच्छा है। हाँ जी। ठीक है। सिर्फ और सिर्फ ये चीज़ तुहाडे वास्ते शेयर करना पिया कि तुसां कोई बंदा आदे कि मेरे को जॉब कहनी, मेरे कोल कोई अर्निंग कहनी, कोई इनकम दा ज़रिया कहनी, सही। उनको ये चाहिदा है कि सिर्फ और सिर्फ थोड़ियां जियां लेकिन जिवें नज़ीर भाई ने आखी कि 40 मुर्गियां 35 ਤੋਂ 40 मुर्गियां अगर गिन के घर अपने रख गए ने ते ਉਹ 5 ਮਹੀਨੇ ਦੇ ਵਿੱਚ ਅੰਡੇ ਦੇਣ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੰਦੇ ਨੇ। ਅਗਰ ਇੱਕ ਦਿਨ ਦਾ ਚੂਜ਼ਾ ਵੀ ਹੋਵੇ ਤਾਂ 5 ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ ਉਹ अंडे देना शुरू कर देंगे ते एक अंडा जो है हुण ही टाइम जो है 35 रुपए का है लेकिन जिवें जिवें सर्दी ज़्यादा थी रही उनके हिसाब नाल इहदा रेट भी वधना है। ਜਿਹੜੀਆਂ 40 ਮੁਰਗੀਆਂ ਹਨ ਉਹ ਸ਼ੁਰੂ ਦੇ ਵਿੱਚ ਗਿੱਧੀਆਂ ਹਨ ਤੇ ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਇਨਵੈਸਟਮੈਂਟ ਕਿਦੋਂ ਆਈ ਹੈ ਕਿਵੇਂ ਉਹ ਬਤਾਈ भाई वैसे बच्चे कटने में रह गए। अच्छा हाँ। ते पहले मेरा कुछ मोल गिन दिया से पूरा पाद घेन की थी 8 किलो की घेन की थी मतलब उनको पा लिया। ठीक है जी हाँ। अच्छा बहुत अच्छा ये काम है बहुत अच्छा इनदे विच असां छोटियां भी हैं मुर्गियां छोटे चूजे भी हैं वड्डे भी हैं अंडे वाली मुर्गियां भी हैं हुण ही टाइम जिवें है थोड़ियां मुर्गियां हैं लेकिन दूजा बाकी मुर्गियां ਜਿਹੜੀਆਂ ਹਨ 40 ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਦੱਸਿਆ ਬਿਆਂ ਕਿੱਥੇ ਕਿਤੇ ਵੇ वो बेचे हमसे ਵੇਚਦੇ ਵੇ आप कुछ खा हर महीने 35-40 हज़ार रुपए दी मुर्गियां ਵੇਚ ਗਿੰਦੇ ਵੇ जी अच्छा बेच के अंडे ਦੇ ਮੁਰਗੀਆਂ ਮਿਲਾ ਕੇ बिल्कुल ਉਹਨਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜਾ ਖਰਚਾ ਕਰਨ ਦੇਵੇ ਉਹ ਸਾਰਾ ਬਾਜਰਾ ਜਾਂ ਦਾਣੇ ਵਗੈਰਾ सही। ਉਹ ਕਿਤਨਾ ਦਾ डेली का खर्च समझो 500-600 का वही है 500 ਦਾ ਖਰਚ ਹੈ ਬਾਕੀ खुराक है अपनी खुद खुद अपनी समझ तुम्हारे सामने ही है बाहर छोड़ता खुद ही उन्होंने खुराक कर देते पानी भरना है दाना सटना है। अच्छा ठीक है बिल्कुल नाज़रीन ये है साडा एक व्लॉग कि छोटी इन्वेस्टमेंट नाल असां अच्छी अर्निंग ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਕਿਵੇਂ ਕਰ ਸਕਦੇ हैं ਤੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਜਿਹੜਾ ਹੈ ਇੱਕ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਆਪਸ਼ਨ ਹਨ ਇੱਕ ਆਪਸ਼ਨ ਇਹ ਵੀ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ 35 ਤੋਂ 40 ਮੁਰਗੀਆਂ ਅਗਰ ਰੱਖ ਦਿੰਦੇ ਵੇ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਅਗਰ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਕੋਈ 3 ਮਰਲੇ 4 ਮਰਲੇ ਜਗ੍ਹਾ ਹੈ ਤਾਂ ਉੱਥਾਂ ਦੇ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਤੁਸੀਂ ਛੋੜੋ ਤਾਂ ਉਹ ਆਪਣੀ ਖੁਰਾਕ ਜਿਹੜੀ ਉਹ ਖੁਦ ਤਲਾਸ਼ ਕਰ ਗਿੰਦੇ ਹਨ ਕੀੜੇ ਮਕੌੜੇ ਜਿਹੜੇ ਹਨ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਾਸਤੇ ਨੈਚੁਰਲ ਖੁਰਾਕ ਹੈ ਉਹਦੇ ਨਾਲ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੀ ਹੈਲਦੀ ਮੁਰਗੀਆਂ ਤਿਆਰ ਹੁੰਦੀਆਂ ਤੇ ਅੰਡੇ ਵੀ ਅੱਛੇ ਰਹਿੰਦੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਬਹੁਤ ਅੱਛਾ अर्निंग कर सकते हो अगर 35-40 हज़ार रुपया अगर सिर्फ और सिर्फ सैड बिजनेस के तौर पर आप तुसां इहदे विचों कमा सकते हो अर्निंग कर सकते हो। इसमें एक चीज़ और ऐड करता हूँ और आपको बताता हूँ कि ये जो मुर्गियाँ हैं कहाँ से मिलेंगी कैसे लेंगे और कैसे इसको रखेंगे ये तरीक़ाकार आप बताते हैं। असल दे विच जिहड़ा नवां है जिहदे कोल कोई मुर्गियां कहनी कोई तजुर्बा कहनी वो मुर्गियां कितों गिने जिहड़ा नवां है वो अपना मतलब के ਤੁਹਾਡੇ ਕੋਲੋਂ ਅਗਰ ਕੋਈ ਗਿੰਦੇ ਰਾਬਤਾ ਕਰੇ ਤਾਂ ਤੁਹਾਡੇ ਤਰੀਕਾ ਦੱਸਾ ਰਹੇ ਤਰੀਕਾ ਵੀ 150 ਮੁਰਗੀਆਂ ਵੀ 150 ਉਹਨਾਂ ਕੋ ਕਿ ਉਹ ਆਪਣੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਰੱਖਣ ਬਿਲਕੁਲ
ठीक है। ਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਜਿਵੇਂ ਹੀ ਉਹ ਤਿਆਰ थे ਨੇ अंडे शुरू थे ने जी अंडे अपने इर्द गिर्द ਵੇਚ ਸਕਦੇ हाँ ਨੇ ਉਹਦੇ सही ਇਲਾਵਾ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵੇਚ ਸਕਦੇ ਨੇ बिल्कुल इंदा ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਐਸਾ ਫਾਰਮ ਵਗੈਰਾ ਹਨ ਜਿੱਥਾਂ ਕੰਨ ਬੰਦ ਦੇ ਵੀ ਗਿਣ ਸਕਦੇ ਨੇ जी जी बिल्कुल ठीक फार्म तो गिन सकते बिल्कुल अगर कोई ये कारोबार शुरू करना चाहता है तो उसके लिए मैं ये बता दूं कि हर शहर में शहर के करीब जो है फार्म मौजूद हैं वहाँ से वो जाके वो ले सकते हैं और अगर किसी का कॉन्टैक्ट नंबर अगर फार्म वालों का जो नंबर है वो डिस्क्रिप्शन में मैं दे दूंगा और मज़ीद डिटेल्स भी मैं आपको डिस्क्रिप्शन में प्रोवाइड कर दूंगा इसके अलावा हमारी और भी डिटेल्स वीडियो हैं मुख्तलिफ काम पे अगर आप ये काम नहीं करना चाहते कोई और भी काम कर सकते हैं तो आप हमारे चैनल पे देख सकते हैं